ओम शांति। अॼु जी मिली तारीख़ है 2/11/2025। अॼु अव्यक्त बाप दादा जो रिवाइस कोर्स 31/10/2017 पंहिंजी श्रेष्ठ चौमान जी फ़कुर में रही असंभव खे संभव कंदे बेफ़िक्र बादशाह। अॼु बाप दादा पंहिंजे चारों अॼु श्रेष्ठ सुमानधारी विशेष ॿारनि खे ॾिसनि था। हर हिकु ॿार जो सुमान एतिरो विशेष आहे जो विश्व में कोई भी आत्मा जो न आहे। तव्हां सभी विश्व जी आत्माउनि जे पूर्वज भी आहियो ऐं पूज्य भी आहियो। सॼी सृष्टि जे वृक्ष जी जड़ में तव्हां आधार मूर्त आहियो। त असां श्रेष्ठ सुमानधारी विशेष ॿार। सुमान एतिरो विशेष आहे जो विश्व में कोई आत्मा जो न आहे। विश्व जी आत्माउनि जा पूर्वज भी आहियूं, पूज्य भी आहियूं। वृक्ष जी जड़ में तव्हां आधार मूर्त आहियो। सॼे वृक्ष जे पूर्वज पहिरीं रचना आहियो। सॼे वृक्ष जे पूर्वज पहिरीं रचना आहियो। बाप दादा हर हिकु ॿार जी विशेषता खे ॾिसी ख़ुशि थींदा आहिनि, चाहे नंढा ॿार आहिनि, चाहे बुज़ुर्ग माता आहिनि, चाहे प्रवृत्ति वारा। हर हिक जी अलॻि अलॻि विशेषतायूं आहिनि। अॼुकल्ह एतिरा भी केॾा भी वॾा साइंसदान आहिनि दुनिया जे हिसाब सां विशेष ऐं अॼुकल्ह दुनिया जे हिसाब सां विशेष आहिनि। उहा एॾा वॾा साइंसदान जो प्रकृति जी त ठहिया आहिनि, चंद्रमा ते पहुची विया आहिनि, लेकिन एतिरी नंढी सी आत्मा स्वरूप ज्योति स्वरूप आत्मा खे न पहचाने सघंदा आहिनि। ऐं हिते नंढो सो ॿार भी मां आत्मा आहियां ज्योतिर्बिंदु खे ॼाणंदा आहिनि। फलक सां चईंदा आहिनि मां आत्मा आहियां। केतिरा भी वॾा महात्मा आहिनि, ब्रह्मण मातायूं फलक सां चईंदा आहिनि असां परमात्मा खे पाए वरितो आहे न। ऐं महात्मा छा चईंदा आहिनि कि परमात्मा खे पाइण त ॾाढो मुश्किल आहे। प्रवृत्ति वारा चैलेंज कंदा आहिनि कि असां सभु प्रवृत्ति में रहंदा आहियूं ऐं साथ रहंदे पवित्र रहंदा आहिनि। छो जो असांजे विच में बाप आहे न, हिन करे ॿिन्हिनि सां गॾु रहंदे भी सहज पवित्र रही सघंदा आहिनि। हिन करे ॿई साथ रहंदे भी स्त्री पुरुष सहज पवित्र रही सघंदा आहिनि। छो जो पवित्रता असांजो स्वधर्म आहे न। पर धर्म मुश्किल हूंदो आहे, स्वधर्म सहज हूंदो आहे। ॿिया माण्हू छा चईंदा आहिनि, आग ऐं कपूर साथ में रही न सघंदा आहिनि, ॾाढो मुश्किल आहे। ऐं तव्हां सभु छा चईंदा आहियो, ॾाढो सहज आहे। तव्हां सभिनि जो शुरू जो गीत आहे न। केतिरा भी सेठ स्वामी आहिनि, लेकिन हिकु अलफ़ खे न ॼाणियो, नंढी सी बिंदी आत्मा खे न ॼाणियो, लेकिन तव्हां सभी ॿारनि ॼाणे वरितो, पाए वरितो। एतिरा निश्चय ऐं फ़कुर सां चईंदा आहियो न, असंभव संभव आहे। बाप दादा भी हर हिकु ॿार खे विजयी रतन ॾिसी हर्षित थींदा आहिनि। छो जो हिमत बचे मदद बाप आहे न। इन करे दुनिया जे लाइ त असंभव ॻाल्हियूं आहिनि, उहे तव्हांजे लाइ सहज ऐं संभव थी वियूं। फ़कुर रहंदो आहे न कि असां परमात्मा जा डायरेक्ट ॿार आहियूं। हिन नशे जे कारण, निश्चय जे कारण, परमात्मा ॿार थियण जे कारण माया सां बचियल आहियूं न। छो जो असां परमात्मा जा ॿार आहियूं, इन करे माया सां बचियल आहियूं। ॿार ठहिण अर्थात सहज बची वेंदा आहिनि। त ॿार आहियो न ऐं सभु विघ्ननि सां समस्याउनि सां बचियल आहियो। त इन करे सदा सम्झो मां आत्मा बाबा जो ॿार आहे। बाबा चईंदा आहिनि न, चलो ॿियो कुझु भी न, रोज़ु सुबुह जो उथी करे बाबा खे गुड मॉर्निंग करो, राति जो सुम्हण खां पहिरियों बाबा खे सभु ॿुधाए करे गुड नाइट चओ।
त बाबा जा ॿार सदा बचियल रहंदा। त पंहिंजे एतिरे श्रेष्ठ सुमान खे ॼाणंदा आहियो। शो सहज आहे, छो जी तव्हां साइलेंस जी शक्ति द्वारा परिवर्तन शक्ति के कार्य में लॻाईंदा आहियो, है न। शो सहज आहे, पंहिंजे श्रेष्ठ सुमान खे ॼाणंदा आहियो न। शो सहज आहे असांजे लाइ, छो जी असां साइलेंस जी शक्ति द्वारा परिवर्तन शक्ति के कार्य में लॻाईंदा आहियूं, है न। बाबा जी यादि में रही करे हर ॻाल्हि खे परिवर्तन कंदा आहियूं, नेगेटिव खे पॉज़िटिव में परिवर्तन करे वठंदा आहियूं। माया केतिरी बि समस्याउनि जे रूप में ईंदी आहे, लेकिन तव्हां परिवर्तन जी शक्ति सां, साइलेंस जी शक्ति सां समस्या जो समाधान स्वरूप ठाहे वठंदा आहियो, कारण खे निवारण रूप में बदिले ॾींदा आहियो। आहे न एतिरी ताक़त। कोर्स बि कराईंदा आहियो न, नेगेटिव खे पॉज़िटिव करण जी विधि सेखारींदा आहियो। ये परिवर्तन शक्ति बाप द्वारा वर्षे में मिली आहे। हिकु ई शक्ति न आहे, सर्व शक्तियूं परमात्मा वर्सो मिलियो आहे। इन करे बाप दादा हर रोज़ु चईंदा आहिनि, हर रोज़ु मुरली ॿुधंदा आहियो न, त हर रोज़ु बाप दादा इहे ई चईंदा आहिनि, बाप खे यादि करो, वर्से खे यादि करो। बाप जी यादि बि सहज छो ईंदी आहे। जॾहिं वर्से जी प्राप्ति खे यादि कंदा आहियो त बाप जी यादि प्राप्ति जे कारण सहज अची वेंदी आहे न, है न। जे चीज़ ॾिनी आहे हुनजी यादि त ईंदी आहे न, हीअ असांखे हुन ॾिनी आहे, त बाबा असांखे केॾो कुझु ॾिनो आहे, सभु कुझु ॾिनो आहे, त सभु कुझु बाबा जो ई त आहे। त बाबा जी यादि प्राप्ति खे ध्यान में रखंदासीं त बाबा जी यादि सहज अची वेंदी आहे। हर हिकु ॿार खे रूहानी फ़िकुर रहंदो आहे, दिलि में गीत ॻाईंदा आहियो न। पाइणो हुयो उहो पाए वरितो, सभिनि जे दिलि में ये स्वतः ई गीत बजंदो आहे न। फ़िकुर आहे न, जेतिरो हिन फ़िकुर में रहंदा त फ़िकुर जी निशानी आहे बेफ़िक्र हूंदा, त फ़िकुर जी निशानी छा हूंदी आहे, बेफ़िक्र हूंदा। त जेके फ़िकुर हूंदो न उहे सदा जीवन में बेफ़िक्र रहंदा। अगर कहिड़े भी प्रकार जे संकल्प में, बोल में या संबंध संपर्क में फ़िक्र रहंदो आहे त फ़िकुर न आहे। अगर कहिड़े भी प्रकार जे संकल्प में, बोल में, संबंध संपर्क में अगर फ़िक्र रहंदो आहे न त सम्झो फ़िकुर न आहे। हर ॻाल्हि बाबा खे ॾेई करे सदा बेफ़िक्र रहो। बाप दादा बेफ़िक्र बादशाह ठाहियो अथई न। चओ बेफ़िक्र बादशाह आयो त हथ उठायो। जो बेफ़िक्र बादशाह आहिनि, बेफ़िक्र आहियो या कॾहिं कॾहिं फ़िकर थी वेंदो। बाप दादा बेफ़िक्र बादशाह ठातो अथई न, ॿुधायो बेफ़िक्र आहियो त हथ उठायो। जो बेफ़िक्र आहे, बेफ़िक्र आहियो या कॾहिं कॾहिं फ़िकर थींदो आहे। अच्छा, जॾहिं तव्हां बेफ़िक्र आहियो त ॿारनि खे छा फ़िकर, जॾहिं बाप बेफ़िक्र आहिनि, बाबा खे कोई फ़िकर आहे। एॾी दुनिया बाबा खे पुकारे थी, एॾा दुनिया में माण्हू दुखी आहिनि, परेशान आहिनि, बाबा खे पतो बि आहे एॾा दुखी आहिनि, परेशान आहिनि, है न। अॼु ॾिसो कंहिंजो ॿारु दुखी हुजे त हुनजी माउ खे केॾो फ़िकर थी वञे। त बाबा जा त ॿार आहिनि, त बाबा खे फ़िकर आहे। बाबा खे पतो आहे जो बि थिए थो हिन दुनिया में हर आत्मा जो हुन में भलो आहे। बाबा त भले खे ॾिसंदा आहिनि न, है न। भले सम्झो कोई फेल बि थी वञे, कंहिंखे पढ़ाई दिमाग़ में न बि वेहे त बाबा त हुनजो भविष्य ॾिसी करे सोचंदा आहिनि। मतिलबु लौकिक पढ़ाई, ज्ञान जी पढ़ाई त सम्झ में अचणी खपे। चलो उहो बि सम्झो कंहिं ॿार खे न बि अचे थी पढ़ाई सम्झ में, है न, कोई ज्ञान में अची करे बि डिससर्विस थो करे, त बाबा त हुनजे भविष्य खे ॾिसंदा आहिनि न। बाबा त चईंदा आहिनि चल ठीकु आहे, कम से कम मुंहिंजो बाबा त चयो अथई न हुन आत्मा,
उन हिसाब सां त दुनिया सां अॻियां आहे न, है न। ऐं हुनखे वञी करे उहो ई कमु करिणो आहे, हुनखे उहो ई कमु सुठो लॻंदो आहे। त बाबा त हर ॻाल्हि में पॉज़िटिव ई, अगरि तव्हांजा ॿार पढ़नि नथा या संबंध संपर्क में खिटखिट आहे या धंधे में हेठि मथे आहे, त प्राप्ति फ़ाइदे खे ॾिसो, कल्याण खे ॾिसो, है न। ख़ुदि जी न सोचो मुंहिंजी इच्छा आहे, उन में उनजो छा भलो आहे, इहे ॾिसो त तव्हांखे कॾहिं बि फ़िक्र न थींदी। बाप दादा त चई ॾिनो अथई, सभु फ़िक्र व कहिड़ी बि प्रकार जो बोझ आहे त बाप दादा खे ॾेई छॾो। बाप सागर आहे न, त बोझ सॼो समाए वठंदा। कॾहिं बाप दादा ॿारनि जो हिकु गीत ॿुधी करे मुस्कुराईंदा आहिनि। पतो आहे कहिड़ो गीत? ॿार चवंदा आहिनि बाबा छा करां, कीअं करां। कॾहिं कॾहिं त ॻाईंदा आहियो न, बाप दादा त ॿुधंदा रहंदा आहिनि, लेकिन बाप दादा सभी ॿारनि खे ई चवंदा आहिनि कि हे मिठे ॿार, लाडला ॿार, साक्षी दृष्टा जी स्थिति जी सीट ते सेट थी। कॾहिं बि कोई ॻाल्हि अचे त बाबा सां गॾु साक्षी दृष्टा मतिलबु बाबा सां गॾु उहो ॻाल्हि खे ॾिसो, सम्झो, ऐं सीट ते सेट थी करे खेल ॾिसो, ॾाढो मज़ो ईंदो। वाह, त्रिकालदर्शी स्थिति में सिद्ध थी वञो। सम्झो कोई चीज़ तव्हांजी ख़राबु थी वई, तव्हां सोचो कि महांगी चीज़ ख़राबु थी वई, तव्हां ईअं न सोचो, तव्हां हुनखे बाबा तव्हांजी चीज़ ख़राबु थी वई, बाबा सां गॾु असां ॾिसंदासीं न, ऐं ख़राबु थी वई त हाणे छा थींदो। त्रिकालदर्शी स्थिति ते सिद्ध थी करे सोचो त तव्हांखे हुन में ज़रूरु कुझु फ़ाइदो नज़र ईंदो। सीट खां हेठि ईंदा आहियो त अपसेट थी वेंदा, सेट रहो त अपसेट न थींदा। कहिड़ी टे चीज़ूं ॿारनि खे परेशान कंदियूं आहिनि? हिकु त चंचल मन में अहिड़ा वीचार ईंदा, अरे हेॾा पैसा वेस्ट थी विया, हीअं थी वियो, माण्हू छा चवंदा, भटकदी बुद्धि, वो बुद्धि भटकदी, चल हिन के सभु था करूं, हीअं था करूं, हूअं था करूं। ऐं पुराणा संस्कार टेंशन वठण जा, दुखी थियण जा। बाप दादा ॿारनि जी हिकु ॻाल्हि ॿुधी करे हसी ईंदी आहे बाप दादा खे, पतो आहे कहिड़ी ॻाल्हि? चवंदा आहिनि बाबा छा करूं, मुंहिंजे संस्कार आहिनि। बाबा मुस्कुराईंदा आहिनि, जॾहिं चओ था मुंहिंजा संस्कार त मुंहिंजो ठाहियो आहे न संस्कार, छोजी मुंहिंजे ते अधिकार हूंदो आहे न। अॼु सम्झो अगरि असांखे न कोई बि संस्कार आहे, सम्झो असांखे न कोई दुखी थियण जो संस्कार कंहिंखे त तव्हां चवंदा कि मां छा करां, मां कंहिंजो दुख ॾिसी करे न मूंखे रोइणु ईंदो आहे, मां दुखी थी वेंदी आहियां। त तव्हां हुनखे बदिले चयो बाबा तव्हांजी आत्मा में ही संस्कार आहे। कोई दुख जो वायुमंडल हूंदो आहे, कोई माण्हू रोईंदो आहे, स्पेशली जॾहिं कोई माण्हू शरीर छॾंदो, त भले असांजो कोई बि न हुजे, लेकिन ॿियनि जो दुख ॾिसी करे रोईंदे उहो वाइब्रेशन असांखे टच कंदा आहिनि, त उहो टच बाबा तव्हांजी आत्मा में न इहे संस्कार अञा ताईं रहियल आहे पुराणा, त बाबा खे ॿुधाए करे उन ख़तमु करो। बाप दादा मुस्कुराईंदा आहिनि, जॾहिं चवंदा आहियो मुंहिंजो आहे त मुंहिंजे ते त अधिकार हूंदो आहे। जॾहिं पुराणा संस्कारनि खे मुंहिंजो ठाहियो आहे त मुंहिंजो त जॻह वठंदो न भई। छा इहे ब्रह्मण आत्मा चई सघंदी आहे मुंहिंजो संस्कार? असांजा संस्कार कहिड़ा आहिनि? जहिड़ा बाबा जा आहिनि। अगरि ॿियो बि कोई संस्कार आहे त उहो रावण जो आहे, त उहो बाबा खे ॾेई छॾो। मुंहिंजो चयो त मुंहिंजी पंहिंजी जॻह ठाहे छॾी। तव्हां ब्रह्मण मुंहिंजा
तव्हां ब्राह्मण मुंहिंजो न चई सघंदा आहियो। रावण जे संस्कारनि खे अगरि कोई बि सम्झो तव्हां में कोई अहिड़ो संस्कार रहियल आहे न त उहो बाबा खे ॾियो। इहे पास्ट जीवन जा संस्कार आहिनि, शूद्र जीवन जा संस्कार आहिनि। रावण जी प्रॉपर्टी त बाबा खे ॾेई छॾियो। ब्राह्मण जीवन जा न आहिनि त मुंहिंजो चयो आहे त उहो बि मुंहिंजे अधिकार सां वेही रहियो। ब्राह्मण जीवन जा श्रेष्ठ संस्कार ॼाणंदा आहिनि ऐं इहे संस्कार जेके तव्हां पुराणा चईंदा आहियो इहे बि पुराणा न आहिनि। तव्हां श्रेष्ठ आत्माउनि जा पुराणा संस्कार आदि संस्कार आहिनि। असां श्रेष्ठ आत्माउनि जा पुराणा संस्कार कहिड़ा आहिनि? पुराणे ते पुराणा संस्कार आदि संस्कार आहिनि। अनादि जॾहिं असां निराकार रूप में हुयासीं, शांत ऐं शुद्ध। आदि जॾहिं असां देवता स्वरूप में हुयासीं, सुख शांति पवित्रता आनंद प्रेम स्वरूप। सिधे उते ज्ञान त हूंदो न, शक्तियुनि जी बि ज़रूरत न आहे। इहे त द्वापर मध्य जा संस्कार आहिनि त मध्य जे संस्कारनि खे बाप जी मदद सां समाप्त करो। मुंहिंजो न चओ बाबा अञा ताईं तव्हांजी आत्मा में इहे रावण जे संस्कार आहिनि। कोई मुश्किल न आहे त समाप्त थी वेंदो, परंतु थींदो छा आहे, बाप जो सदा तव्हां सां गॾु कंबाइंड आहिनि। उन्हनि खे कंबाइंड ॼाणे करे सहयोग न वठंदा आहियो। कंबाइंड जो अर्थ ई आहे समय ते सहयोग। जो माण्हू चवंदा आहिनि असांजे अंदरि भॻवानु आहे, भई उन्हनि जे अंदरि भॻवानु आहे त बि उन्हनि खे एॾो दुख आहे त मतिलबु अंदरि वेठो बि मदद नथो करे त छा थो करे अंदरि वेही करे? जो भई साथ हूंदो आहे त उहो मदद त कंदो आहे न। अहिड़े भॻवान खे त माण्हू पूजे ई न, जो अंदरि वेठो आहे, टिकाणे मंदरनि में वेठो आहे, असां एॾो उन्हनि खे पूजूं था, उहो पुॼे ई नथो। लेकिन त सहयोगी न आहे न, त बाबा उहो ई चवनि था, चईंदा आहियो कि असां कंबाइंड आहियूं। त कंबाइंड मतिलबु कि समय ते सहयोगी थियणु, लेकिन समय ते सहयोग न वठण जे कारण मध्य जा संस्कार महान ठही वेंदा आहिनि। ऐं तव्हां बि न वठंदा आहियो बाबा खे हर कम में मदद। बाबा खे हर कम में उन्हनि सां गॾु करो त मदद मिलंदी। बाबा ॼाणंदा आहिनि कि सभी ॿार बाप जे प्यार जा पात्र आहिनि, अधिकारी आहिनि। बाबा ॼाणंदा आहिनि कि प्यार जे कारण ही सभी पहुची विया आहिनि, चाहे विदेश मां आहिनि चाहे देश मां आहिनि, लेकिन सभी परमात्मा प्यार जी आकर्षण सां पंहिंजे घर पहुची विया, चाहे देश चाहे विदेश। चाहे देश सां आहिनि चाहे विदेश सां आहिनि, लेकिन सभु मधुबन खे पहुची वेंदा आहिनि, बाबा के प्यार जे आकर्षण में पहुची वेंदा आहिनि। बाप दादा बि ॼाणंदा आहिनि प्यार में मेजॉरिटी पास आहिनि, विदेश सां प्यार जे प्लेन में पहुची विया। चओ सभी प्यार जी डोर में बंधल आहियो, हिते पहुची विया आहियो न। ये परमात्मा प्यार दिल खे आराम ॾियण वारो है न। ये परमात्मा प्यार जेको आहे न, ये दिल खे आराम ॾियण वारो। अच्छा, जो पहिरीं बार हिते पहुचा आहिनि उहे हथ उठायो, हथ हिलायो, भले पधारो। हाणे बाप दादा जो होमवर्क ॾिनो हुई, यादि आहे न? होमवर्क यादि आहे? बाप दादा वटि कई तरफ़ सां रिज़ल्ट आई, सभिनि जी रिज़ल्ट न आई, कोई जी केतिरी % पे आई, लेकिन हाणे छा करिणो आहे? बाप दादा छा चाहींदा आहिनि? बाप दादा ये चाहींदा आहिनि कि सभु पूजनीय आत्माऊं आहियो। त पूजनीय आत्माउनि जो विशेष लक्षण छा हूंदो आहे? दुआयूं ॾियण ई आहे। त तव्हां सभी ॼाणंदा आहियो न, तव्हां सभी पूजनीय आत्माऊं आहियो।
त इहे दुआयूं ॾियणु अर्थात दुआयूं वठणु अंडरस्टूड थी वेंदो न। कंहिंखे दुआयूं ॾींदासीं त मिलंदियूं बि सही, अंडरस्टूड आहे। जो दुआयूं ॾींदा आहिनि, जेके ॾींदा आहिनि उन्हनि जी दिलि सां बार बार ॾियण वारनि जे लाइ दुआयूं निकिरंदियूं आहिनि। त हे पूज्य आत्मायूं, तव्हांजो त निजी संस्कार आहे सभिनि खे दुआयूं ॾियण जो। असांजो निजी संस्कार छा आहे? हर हिक खे दुआयूं ॾींदा वञूं। अनादि संस्कार दुआयूं ॾियणु। जॾहिं तव्हांजे जड़ पित्र बि दुआयूं ॾियनि था त तव्हां चैतन्य पूज्य आत्माउनि जो त दुआयूं ॾियण इहे नेचुरल संस्कार थी वञे। सदा मन में इहे अचे, कोई कहिड़ो बि हुजे, सभिनि जो भलो थिए, सभी सुधरी वञनि, सभी बाप समान थी वञनि। बाप समान सभिनि खे शुद्ध ऐं शांति पवित्र त थियणो ई आहे न त मथे हली न सघंदा। त इहे चाहे कोई कहिड़ो बि हुजे, सभिनि जे लाइ चओ सभु बाप समान थी वञे, है न। श्री अज्ञानी आत्मायूं बि बाबा जीअं शुद्ध त थींदियूं ई सही, शांति मथे त आहे ई, शुद्ध ऐं शांति मतिलबु पवित्र ऐं शांति त आहे मथे। त सभिनि खे शांति बि थियणो आहे ऐं पवित्र बि थियणो आहे। त असां सभिनि जे लाइ चऊं सभु बाप समान थी वञे, बसि इहे ई दुआ ॾेई सघंदा आहियूं, है न। हिकु हिकु खे चओ, कंहिंखे क्रोध आहे चओ हिनजो क्रोध ख़तमु थी वञे, इहे दुआ ॾियो। अगरि तव्हांखे एतिरो दिमाग़ु नथो लॻे या एतिरो समय बि न आहे न, त हिकु संकल्प करो सभु आत्मायूं बाप समान थी वञनि, बसि ये दुआ ॾींदा रहो। अनादि संस्कार आहे दुआयूं ॾियण जा। जॾहिं असांजा जड़ चित्र बि दुआयूं ॾियनि था त तव्हां त चैतन्य में आहियो न। पूज्य आत्माउनि जो त दुआयूं ॾियण ई नेचुरल संस्कार आहे। इन में चओ मुंहिंजो संस्कार, इनखे चओ मुंहिंजो संस्कार। मध्य द्वापर जे संस्कार नेचुरल ऐं नेचर थी विया आहिनि। वास्तव में संस्कार दुआयूं ॾियण जा नेचुरल नेचर आहिनि। वास्तव में ये संस्कार दुआयूं ॾियण जा ये नेचुरल नेचर आहे। कंहिंजा जेका पूज्य आत्मायूं, जॾहिं कंहिंखे दुआयूं ॾींदा आहियो त उहा आत्मा केतिरी ख़ुशि थी वेंदी आहे। उहो ख़ुशी जो वायुमंडल केतिरो सुखदाई हूंदो आहे। त जंहिं बि होमवर्क कयो उन्हनि सभिनि खे, चाहे आया आहिनि या न आया आहिनि, लेकिन बाप दादा जे साम्हूं आहिनि त उन्हनि खे बाप दादा मुबारक ॾियनि था। बाबा होमवर्क ॾिनो हुन ई पिछली बार होमवर्क कयो त उन पंहिंजी नेचुरल नेचर ठाहींदे हुए अॻियां बि कंदा ऐं कराईंदा रहणो। जंहिं बि होमवर्क कयो ईअं न बसि होमवर्क हाणे फिनिश थियो, हुनखे पंहिंजो अॻियां बि कंदे ऐं कराईंदा रहो। ऐं जंहिं थोरो बहुत कयो आहे न बि कयो आहे, जंहिं थोरो बहुत कयो आहे न बि कयो आहे, त उहो बि सभी पंहिंजे खे सदा में मां पूज्य आत्मा आहियां, मां बाप जी श्रीमत ते हलण वारी विशेष आत्मा आहियां। हिन स्मृति खे बार बार पंहिंजी स्मृति ऐं स्वरूप में लाहिणो आहे। छो जी हर हिकु सां जॾहिं पुछंदा आहियूं त छा ठाहींदा त सभु चईंदा आहिनि असां त लक्ष्मी नारायण ठाहींदासीं। त जंहिं न कयो आहे या थोरो थोरो कयो आहे उहे सभी पंहिंजे खे सदा मां पूज्य आत्मा आहियां, मां बाप जी श्रीमत ते हलण वारी विशेष आत्मा। हिन स्मृति खे बार बार पंहिंजी स्मृति ऐं स्वरूप में लाहिणो आहे। छो जी हर हिकु सां जॾहिं पुछंदा आहियूं कि तव्हां छा ठहण वारा आहियो
त सभु चईंदा आहिनि असां लक्ष्मी नारायण ठहिण वारा आहियूं। राम सीता में कोई हथु न उठाईंदो आहे। जॾहिं लक्ष्य आहे 16 कला ठहिण जो, त 16 कला अर्थात परम पूज्य। पूज्य आत्मा जो कर्तव्य ई आहे दुआयूं ॾियणु, न। अगरि तव्हांखे 16 कला ठहिणो आहे त सोचो असां परम पूज्य आहियूं। छोजी ॾिसो लक्ष्मी नारायण राधे कृष्ण खां माण्हू छा, उन्हनि जी मूर्ति ॾिसी करे छा माण्हुनि खे लॻंदो, कुझु त प्राप्ति थींदी आहे न। त उन्हनि खे ॾिसी करे माण्हू रोइण लॻी वेंदो आहे, एॾो ख़ुशि थी वेंदो आहे, एॾो नचणु लॻी वेंदो आहे, सभु कुझु भुलिजी वेंदो आहे। त बाबा चईंदा आहिनि तव्हांखे ॾिसंदे ई माण्हू ख़ुशि थी वञे, पंहिंजो दुख दर्द भुलिजी वञे। त उहो जड़ चित्रनि में ॾिसो, अॼु जड़ चित्र कुझु बि जान न आहे हुन में, लेकिन हुनखे श्रृंगारे करे जॾहिं माण्हू किथे कागज़ बि ॾिसंदा न, सड़क ते लॻल हुओ, हुनखे ॾिसी बि मथो झुकाईंदा। ॾिसो त असांजे जड़ चित्रनि सां माण्हुनि खे केतिरी प्राप्ति थींदी आहे। जबकि कुझु न, हिकु फोटो आहे, किथे बि लॻल हूंदो, है न। त जॾहिं असां चैतन्य में ईअं ठहींदासीं, तॾहिं त भक्ति मार्ग में बि ईअं माण्हू असांजे द्वारा अनुभव कंदा न, जड़ चित्रनि द्वारा। ये संस्कार हलंदे फिरदे सहज ऐं सदा जे लाइ ठाहियूं, त सदा सभिनि जे लाइ सोचो, सभिनि जो कल्याण थियो, सभु बाप समान थी वञे। त आयो ई पूज्य, आयो ई 16 कला, लक्ष्य त इहो ई आहे न। बाप दादा ख़ुशि आहिनि कि जंहिं बि कयो उन्हनि पंहिंजे मस्तक ते विजय जो तिलक बाप द्वारा लॻाए छॾियो। जंहिं बि कयो उनखे बाबा तिलक लॻाए छॾियो। कहिड़ो? 16 कला पूज्य जो, विजयी जो। विजय रतन जो तिलक लॻाए छॾियो। साथ में सेवा जे समाचार बि बाप दादा वटि सभिनि तरफ़ सां, वर्गनि जी तरफ़ सां, सेंटर जी तरफ़ सां ॾाढी सुठी रिज़ल्ट सहित पहुची विया। त हिकु होमवर्क करण जी मुबारक, साथ में सेवा जी बि मुबारक, पदम गुणा मुबारक हुजे। बाबा ॾिठई कि गांव में संदेश ॾियण जी सेवा ॾाढी सुठी तरीक़े सां मेजॉरिटी एरिया में कई, त ये सेवा बि रहम दिल रही करे कई। हिन करे सेवा जे उमंग उत्साह में रिज़ल्ट बि सुठी ॾेखारे मिली। सेवा बि माण्हू कॾहिं कंदो, जॾहिं माण्हुनि खे रहम ईंदो कि माण्हू एॾा दुखी आहिनि, एॾा परेशान आहिनि, त हलो असां उन्हनि खे ॿुधाए अचूं कुझु। ईअं न सोचो ॿुधंदा न, छा न कंदा। तव्हां वञो, थोरो सो कंहिंखे ॿुधाईंदा कंदा, तव्हांजे ॿुधंदा बि न, लेकिन तव्हांजे संबंध संपर्क में ईंदा, हुन वायुमंडल में ईंदा, त बि माण्हुनि जो भलो थी वेंदो। त इहे रहम दिल ठहणु, है न। ये महिनत न कई, लेकिन बाप जे प्यार अर्थात संदेश ॾियण जे प्यार, त प्यार जे मोहब्बत में सेवा कई, त प्यार जो रिटर्न सभु सेवादारनि खे स्वतः ई बाप जी पदम पदम गुणा प्यार प्राप्त ऐं थींदो बि रहंदो, ऐं थींदो बि रहंदो। साथ में सभी पंहिंजी प्यारी दादी खे ॾाढो स्नेह सां यादि कंदा आहिनि, कंदे हुए दादी जो प्यार जो रिटर्न ॾियनि था। हिन समय 2007 जी आहे न मुरली, त हुन समय दादी शरीर छॾियो हुई, त इन करे बाबा चवनि था ये प्यार जी ख़ुशबू बाप दादा वटि ॾाढी सुठी तरह सां पहुची हुई। प्यार जी ख़ुशबू बाप दादा वटि ॾाढी सुठी तरह सां पहुची हुई। हिकु त पुरुषार्थ जी ऐं सेवा जी। हाणे जो बि मधुबन में कार्य हले थो, चाहे विदेशनि जो, भारत जी, उहे सभु कार्य बि हिक ॿिए जे सहयोग सम्मान जे आधार सां ॾाढा सुठा सफल थिया ऐं अॻियां बि थियण वारा आहिनि। कार्य त सफल थियल ई आहे, छोजी सफलता त असांजे गले जो हार आहे न।
बाप जे गले जा बि हार आयो, बाप यादि दिलायो हुई कि कॾहिं बि हार न खाइणो। बाप जे गले जा बि हार आयो त बाबा यादि दिलायो हुई कॾहिं बि हार न खाइणो आहे। शुजी तव्हां बाप जे गले जा हार आहियो, असांखे कॾहिं बि हार न खाइणी आहे। छोजी असां बाप जे गले जा हार आहियूं। त गले जा हार कॾहिं हार न खाई सघंदा आहिनि। त हार ठहिणो आहे या हार खाइणी आहे? बाप दादा पुछनि था हार ठहिणो आहे या हार खाइणी आहे? हार ठहिणु सुठो आहे न बाप जे गले जो। त हार कॾहिं न खाइणो आहे। हार खाइण वारनि खे अनेक करोड़ हार खाइण वारी त अनेक करोड़ आत्मायूं आहिनि। त हार ठही करे गले में पिरोइजी वञे, ईअं आहे न, आहे न। त संकल्प करो बाप जे प्यार में बाप जे प्यार में माया केतिरा बि तूफ़ान साम्हूं लाहे, लेकिन असां मास्टर सर्वशक्तिवान आत्माउनि जे अॻियां तूफ़ान बि तोहफ़ो ठही वेंदो, तूफ़ान बि तोहफ़ो ठही वेंदो। कोई बि तूफ़ान जहिड़ी ॻाल्हि बि हुजे, लेकिन बाबा सां एॾो प्यार हुजे, बाबा जी एॾो साथ हुजे, कि उन ॻाल्हि में बि असांखे फ़ाइदो थी वञे। अहिड़ो वरदान सदा यादि करो न कि मां मास्टर सर्वशक्तिवान आहियां, बाप जे प्यार में लवलीन आत्मा जो माया जे तूफ़ाननि खे बि तोहफ़ो ठाहे सघंदी आहे। केतिरो बि ऊचो पहाड़ हुजे, पहाड़ बदिली राई थी वञे। हाणे समय जी समीपता प्रमाण वरदाननि खे हर समय अनुभव में लायो, अनुभव जी अथॉरिटी ठहो। जॾहिं चाहे तॾहिं पंहिंजे अशरीरी थी वञो, फ़रिश्तो थी वञो, फ़रिश्तेपन जी एक्सरसाइज़ करो। हाणे ब्रह्मण, हाणे फ़रिश्तो, हाणे निराकार अशरीरी आत्मा। हलंदे फिरदे कम काज कंदे हुए 1 मिंट 2 मिंट कढी करे अभ्यास करो, चेक करो जो संकल्प कयो उहो स्वरूप में आयो। अच्छा, चारों ओर सदा श्रेष्ठ समानधारी, सदा स्वयं के परम पूज्य पूर्वज अनुभव करण वारा, सदा पंहिंजे हर सब्जेक्ट में अनुभवी स्वरूप ठाहिण वारा, सदा बाप जे दिल तख्त नशीन, ब्रुकुटी सिंघासन नशीन, ब्रुकुटी जे तख्त नशीन, सदा श्रेष्ठ स्थिति जे अनुभवनि में स्थित रहण वारी आत्माउनि खे चारों ओर जे सभी ॿारनि खे यादि प्यार ऐं नमस्ते न, बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। सभी तरफ़ से सभिनि जा पत्र, ईमेल, समाचार सभी बाप दादा वटि पहुची विया। त सेवा जो फल ऐं बल सभी सेवादारनि खे प्राप्त ऐं थींदो ई रहंदो। प्यार जे पत्र बि ॾाढा ईंदा आहिनि, परिवर्तन जा पत्र बि ॾाढा ईंदा आहिनि। परिवर्तन जी शक्ति वारनि खे बाप दादा अमर भव जो वरदान बि ॾियनि था। जंहिं सेवादारनि श्रीमत खे पूरो फॉलो कयो, अहिड़ा फॉलो करण वारे ॿारनि खे बाप दादा चईंदा आहिनि सदा फरमान बरदार ॿार वाह। जंहिं बि फॉलो कयो उन्हनि खे बाबा छा चईंदा आहिनि? सदा फरमान बरदार ॿार वाह। बाप दादा ये वरदान था ॾियनि, बाबा जी श्रीमत की पूरी रीति फॉलो करण वारा सदा फरमान बरदार रहो। प्यार वारनि खे ॾाढो प्यार सां दिल में समाइण वारे अति प्यारा, अति माया जे विघ्ननि सां न्यारा इहे वरदान था ॾियनि। जेका श्रीमत में हलंदा आहिनि उहे सदा फरमान बरदार ठहो। जो प्यार में रहंदा आहिनि उन्हनि खे सदा प्यारा
माया जे विघ्ननि सां न्यारा रहण वारा, इहे वरदान अथव। हाणे सभिनि जी दिलि में छा उमंग अचे थो? हिकु ई उमंग, बाप समान ठहिणो ई आहे। इहा उमंग आहे न, पांडव हथ ठाहियो, ठहिणो ई आहे। ॾिसंदासीं, ठाहींदासीं, गे न करिणो आहे, लेकिन ठहिणो ई आहे, पको आहे न। अच्छा, हर हिकु पंहिंजे ओके जो कार्ड पंहिंजे टीचर वटि चार्ट जे रूप में ॾींदा रहिजो। ज़्यादा न लिखिजो, बसि हिकु कार्ड में लिखो, हुन में ओके लिखो या अंडरलाइन विझो, बसि। इहे त करे सघंदा आहियो न। लंबो पत्र न अचिणो खपे, न लंबो पत्र न लिखो। सिर्फ़ु असांजी स्थिति बाबा जी ईअं बि ॿुधाईंदा आहिनि, उन अनुसार स्थिति आहे या न आहे, है न। अच्छा, वरदान आहे संगम ते प्रत्यक्ष वरदान। संगम युग ते प्रत्यक्ष बल द्वारा शक्तिशाली ठहिण वारे सदा समर्थ भव। संगम युग ते जो आत्मायूं बेहद सेवा जे निमित्त ठहींदियूं आहिनि, उन्हनि खे निमित्त ठहिण जो प्रत्यक्ष बल शक्ति जी प्राप्ति थींदी आहे। उन्हनि आत्माउनि खे जेका निमित्त ठहींदा आहिनि न, उन्हनि खे शक्ति मिलंदी आहे। है न। तॾहिं त ॾिसो, अॼु इहो प्रोग्राम, वरी मुरली बि, अमृत वेलो बि, वरी सॼो ॾींहुं बि प्रोग्राम, कीअं था हलनि एॾी सारी आत्माऊं, है न। दादनि खे ॾिठो, या हाणे जेके दीदियूं वॾियूं थी वियूं आहिनि, कॾहिं हेॾे कॾहिं होॾे। हाणे ॾिसो हिन शहर में प्रोग्राम में आहे, कल्ह ॾिसो हिन शहर में आहे, परीहं ॾिसो त मधुबन में आहिनि, वरी ॾिसो त अमृत वेलो बि कराइनि था, मुरली बि कराइनि था, क्लासिस बि कराइनि था, हेॾे होॾे वञनि बि था। कीअं था हलनि? एॾो दुनिया में कोई हली सघंदो आहे? ये सभु शक्ति मिलंदी आहे। जो निमित्त ठाहींदो आहे न, हुनखे बाबा शक्ति ॾींदा आहिनि। इहे प्रत्यक्ष फल ई श्रेष्ठ युग जो फल आहे। अहिड़ो फल खाइण वारा शक्तिशाली आत्मा कहिड़ी बि परिस्थिति जे मथां सहज ई विजय पाए वठे। त इहे न सोचो कि भई जेकी बि दीदियूं दादियूं जो हलनि थियूं न, उन्हनि खे बाप दादा जी शक्ति मिलंदी आहे। ॿियो सभिनि जो संकल्प हूंदो आहे, है न। त सभिनि जे संकल्प जी शक्ति बि उन्हनि वटि वेंदी आहे। त हुन आत्मा वटि शक्ति हूंदी आहे, त हुनजो शरीर बि उन रीति हलंदो रहंदो आहे। ही प्रत्यक्ष फल ई श्रेष्ठ युग जो फल आहे। अहिड़ो फल खाइण वारी शक्तिशाली आत्मा कहिड़ी बि परिस्थिति जे मथां सहज ई विजय पाए वठंदी आहे। उहो समृद्ध बाप सां गॾु हुजण जे कारण व्यर्थ सां सहज ई मुक्त थी वेंदी आहे न, जेका निमित्त हूंदा आहिनि। ज़हरीले बाप समान परिस्थितियुनि ते बि उहा हुननि जी विजय थी वेंदी आहे। इन करे ॾेखारींदा आहिनि श्री कृष्ण सर्प जे सिर ते डांस कई। ॾेखारींदा श्री कृष्ण सर्प जे सिर ते डांस कई। मतिलबु केतिरी बि आत्मायूं जीवन में अहिड़ी परिस्थितियूं लाइनि, चाहे प्रकृति द्वारा, चाहे यूनियन द्वारा, चाहे आत्माउनि द्वारा, कोई बि ॻाल्हि अची वञे, लेकिन जेके निमित्त हूंदी आहिनि न, उहे सदा ई बाप समान शक्तिशाली हूंदी आहिनि ऐं सभिनि ते विजय प्राप्त करे वठंदी आहिनि। स्लोगन आहे सिर्फ़ु निमित्त न, जेका निमित्त न आहिनि उहो बि बाबा खे यादि। त बाबा त चईंदा आहिनि हर हिकु निमित्त आहे, है न, विश्व सेवा जे लाइ। तव्हां ॿियो कुझु बि न करो, बाबा जी यादि में रही करे जो बि तव्हांखे कमु आहे उहो कंदा रहो। इहे बि सेवा आहे, इन में बि तव्हां बाबा जे साथ रहंदा त ऑटोमेटिकली विश्व सेवा थींदी रहंदी, बाबा जी मदद बि मिलंदी रहंदी। ज़हरीले सांप समान परिस्थितियुनि ते विजय बि प्राप्त कंदा वेंदा। स्लोगन आहे पास विद ऑनर्स ठही करे पास्ट खे पास करो ऐं बाप जे सदा पास रहो। श्री बाबा सां पास रहण जे लाइ मन बुद्धि ख़ाली हुजणो खपे। अगरि पास्ट जी ॻाल्हियूं हूंदियूं न,
त असां कॾहिं बि बाबा सां गॾु सदा न रही सघंदासीं। छो जो हिते ॾिसो साकार बि हुया त साकार बि थोरी कोई सभु माण्हू सिधा साकार सां गॾु रहंदा हुया, साकार बाप दादा सां। अव्यक्त में बि थोरी सभु माण्हू अव्यक्त बाप दादा सां गॾु मथे मिलण वञी सघंदा हुया। लेकिन बाप दादा सां गॾु शिव बाबा ब्रह्मा बाबा सां गॾु सदा साथ रहण लाइ सदा पास पंहिंजी मन बुद्धि खे ख़ाली रखो त तव्हांखे हमेशह लॻंदो कि बाबा मूंसां गॾु ई आहिनि। उथंदे वेंदे खाईंदे पीअंदे सुम्हंदे कमु कंदे। अव्यक्त इशारो, जीअं बाप दादा अशरीरी सां शरीर में ईंदा आहिनि वैसे ई ॿारनि खे बि अशरीरी थी करे शरीर में अचिणो आहे। अव्यक्त स्थिति में स्थित थी करे पोइ व्यक्त में अचो। जीअं हिन शरीर खे छॾणु ऐं शरीर खे वठणु, इहो अनुभव सभिनि खे आहे न, आत्मा खे त आहे न। ईअं ई जॾहिं चाहियो तॾहिं शरीर जो भान छॾे छॾियो, है न। जीअं सम्झो जेको माण्हू न चईंदा आहिनि न आलसी आहे, त हुनखे न हथ पेर हूंदे हुए बि उते वेठो हूंदो ऐं न बसि ऑडर कंदो, मूंखे इहे ॾियो इहे ॾियो इहे ॾियो, जीअं हुनजा हथ पेर आहिनि ई न, यूज़ ई नथो करे हुन। त असांखे बि जॾहिं हथ पेरनि सां कमु न आहे, मुख सां कमु न आहे, कननि सां कमु न आहे, त हिननि सां डिटैच थी करे बसि मां आत्मा ऐं बाबा बुद्धि योग परम धाम में बाबा सां गॾु, भले हिन दुनिया में असां अखियूं खोले बि वेठा आहियूं, लेकिन असांजो बुद्धि योग बाबा सां गॾु हुजे त जॾहिं चाहे अशरीरी थी वञे। पोइ कर्म बि करो, पोइ हुन सां गॾु पोइ थी करे पोइ हुन स्थिति में स्थिति। हाणे कननि जो यूज़, भई कन खुलियल हुजनि, कॾहिं बि कोई आवाज़ अलर्ट त रहणो आहे न, अखियूं बि खुलियल हुजनि, हथनि सां कमु करो वेही करे बसि। भले कननि में आवाज़ अचे थी, लेकिन अगरि कोई ॻाल्हि असांजे कम जी न आहे, जीअं सम्झो कोई गेट ते नॉक थो करे, उहो इंसान खे असांखे कोई कमु न आहे हुन सां, त असां छो वेंदासीं गेट खोलण वञणु, वेंदासीं ई न। इहे असां कमु था करूं बाबा जी यादि में, कननि में आवाज़ पहुचे थी माण्हुनि जी, इहो थी वियो इहो थी वियो, लेकिन असांजी बुद्धि बाबा सां गॾु ऐं असां कमु था करूं। अगरि उहा ॻाल्हि असांजे कम जी आहे त असां उनखे बुद्धि द्वारा सम्झूं, यथार्थ निर्णय करूं। अगरि कम जी न आहे त छो असां उन ते दिमाग़ लॻायूं। हिकु थींदो आहे न बुद्धि द्वारा परम धाम जो दृश्य असांजे साम्हूं आहे। हिकु थींदो आहे कि असां वेठा कमरे में आहियूं, असांखे न ॿाहिरां जी सभु ॻाल्हियूं अचनि थियूं, उहो दृश्य बि अचे थो, हुन दृश्य जी तरफ़ छो था वञो। तव्हांखे लॻे कि मां बाबा सां गॾु वेठो आहियां ऐं दुनिया खे ॾिसां थो, लेकिन असांजी बुद्धि में उहो दृश्य न अचिणो खपे, है न। त बाबा चवनि था जॾहिं चाहे शरीर जो भान छॾो, जॾहिं चाहे शरीर जो भान वठी कर्म करो। बिल्कुलु ईअं अनुभव थिए जीअं स्थूल चोलो अलॻि ऐं चोले खे धारण करण वारी मां आत्मा अलॻि आहियां। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।